वेलकम बेक नादरीन अवां शिकारपुर जे सिविल हॉस्पिटल इंतिज़ामिया ऐं शिकारपुर जे सिविल सोसाइटी जूं ॻाल्हियूं ॿुधियूं ऐं जॾहिं त सिविल हॉस्पिटल जे इंतिज़ामिया जो चवणु हो त शिकारपुर सिविल हॉस्पिटल जे अंदरि जेके डॉक्टरनि जो जेको अमिलो आहे ऐं उन्हनि जे कई आहे त सिंध गवर्नमेंट खे लिखियो आहे उनजो असुलु जेके सबा असबाबु इहे हुया त हू हितां जेके ट्रांसफर थी विया आहिनि ऐं डिस्ट्रिक्ट जेको होम डोमिसाइल हुयो ऐं के डॉक्टरनि

साईं हेल्थ जो जेको आहे मसलो इहो असांजो हिन में डायरेक्ट पाण चेयरमैन बिलावल भुटो ज़रदारी साहिबु जेको आहे इनवॉल्व आहे ऐं तव्हां ॾिठो हूंदो त एन आई सी वी डी या जेतिरियूं बि हॉस्पिटलनि जे गंभट में ॾिसो केतिरियूं सहूलियत ॾिनियूं अथई ऐं अहिड़े ई नमूने सां हिते शिकारपुर में बि जेको आहे सो सिंध गवर्मेंट त इलाही सारो कमु कयो आहे पर हिते ग्राउंड ते जेको आहे सो आम माण्हूअ खे जेको आहे हिते रिलीफ कोन थो मिले इन अहिड़े ई नमूने सां असां वटि तव्हां बाराड़ीअ खां शुरू कयो त ॾखण में ॾिसो हॉस्पिटल न का दवा आहे मदई जी ॾिसो त उहा हॉस्पिटल तबाह लॻी पई आहे ऐं अहिड़े ई नमूने वरी असां हाणे शहर शिकारपुर में बि ऑफिस बि आहे वेहूं था त हर माण्हूअ जी दाह आहे त साईं असांखे जेका आहे का मतिलबु हिकिड़ी टेबलेट बि कोन थी मिले इहे माण्हुनि जूं जाइज़ ॻाल्हियूं आहिनि जेके असांखे हल करणु खपनि ऐं हिते जेके सिविल अस्पताल जा जेके इंचार्ज आहे या डी एश आहे इन्हनि खे इहे मसइला हल करणु खपनि ऐं सिंध गवरमेंट खां हर शइ हिननि खे मिले थी ऐं जेकॾहिं नथी मिले त उहे ओपन कनि त असांखे इहे शइ नथी मिले त उन पोइ सिंध गवर्नमेंट सां ॻाल्हायूं बाक़ी इन में अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे हिननि जी पंहिंजी जेको आहे सो ना आहे ऐं इहे जेके आहिनि कमु पाण कोन था कनि पोइ हणनि जेको आहे सिंध गॉरमेंट ते था ठीकु आहे जेकॾहिं हिते जो डॉक्टर आहे त असांखे ॿुधाइनि त असां उते मथां वञी हिननि जी जेकॾहिं डेपुटेशन ते सुप्रीम कोर्ट जो जॾहिं आहे त डेपुटेशन बंदि आहे त पोइ हे डेपुटेशन ते उहे डॉक्टर कमु कनि था त हिकिड़ी लिस्ट कढी मोकिलनि सेक्रेटरी हेल्थ खे त उहो हुनखे जेको आहे पंहिंजो वापसि करे छॾींदो बाक़ी इहो कमु इहे पाण कोन था कनि त मां सम्झा थो त इस्पताल खे त चोवीह कलाक जेको आहे सो पंहिंजो ऑन हुजणु खपे ऐं चोवीह कलाक त न पर हिन में त मां ॿारहं कलाक बि कमु कोन थो थिए ऐं आम माण्हू ग़रीब माण्हू सिफ़ारिशी माण्हू दादा कंहिंखे मां मोकिलियो कंहिंखे कंहिं एम पी ए मोकिलियो एम एन ए मोकिलियो उहा त ॿी शइ आहे बाक़ी आम माण्हूअ खे जेको रिलीफ आहे बिल्कुलु तव्हांजी इहा सही ॻाल्हि आहे त उहो माण्हू दाऊं कनि था ऐं उन्हनि खे रिलीफ मिलणु खपे ऐं इनशा ताली इन ते ॻाल्हाईंदासीं बिल्कुलु मथे ऐं पहिरियों मां एम एस सां अञा मीटिंग न कई आहे एम एस सां डी एश ओ सां इन्हनि सभिनी सां मीटिंगूं कंदासीं त आम माण्हूअ खे रिलीफ ॾियनि जन, जॾहिं असां वेठा आहियूं हिते एम पी एम एन ए पंहिंजे बंगलनि में वेहनि था आम माण्हूअ खे रिलीफ ॾियण जी कोशिशि कनि था

ॾिसो न भई उहे नौकिरियूं सिंध गवर्नमेंट खणे पई पर जेके मुलाज़िम आहिनि उन्हनि खां त कमु वठनि न जेकॾहिं डिस्पेंसर आहे त उनखां कमु वठनि पटियाला आहिनि चौकीदार आहिनि डॉक्टर आहिनि जेके आहिनि उन्हनि खां त कमु वठनि उहे त ऑन ड्यूटी हुजनि उन्हनि खां त हिननि जो कमु आहे न पंहिंजो सॼो कमु वठणु इहा त हरू भरु जो जवाज़ु आहे त जेको आहे सो सिंध गवर्नमेंट जेको आहे सो कुझु कोन्हे सिंध गवर्नमेंट बिल्कुलु हिननि खे ॾे थी भला ठीकु आहे पंहिंजो अचनि हिते मां वटि अचनि मूंखे ॾिसनि त बजट में कहिड़ी खोटी आहे छा आहे बजट केतिरी बजट अचे थी इहो ज़रूरु मां पुछंदोमान पर जेको आहे सो पंहिंजो असां वेहंदासीं असांजो मुंसिपल जो चेयरमैन साहिबु बि ॿाहिरि वियल आहे उन सां वेही मीटिंग करे असां ज़रूरु इन शइ ते एक्शन खणंदासीं ऐं हरूभरु जेका आहे इहा सिंध गवर्नमेंट जी बदनामी था कराइनि बाक़ी जेको आहे हिननि खे हर शइ मिले थी हे माण्हुनि खे कमु जेको आहे हिनखे करणु कमु अचे कोन्ह थो आम माण्हूअ खे रिलीफ ॾियणु अचेनि कोन्ह थो पोइ हिननि खे इहो जवाज़ ई आहे साईं सिंध गवर्नमेंट कुझु सिंध गवर्नमेंट हर शइ करे थी असां मां जॾहिं तव्हांखे ॿुधायो त चेयरमैन बिलावल भुटे साहिब जो वधि में वधि फ़ोकस आहे हेल्थ ते ऐं एजुकेशन ते उहे ॿई इदारा जेके आहिनि हिते हेठियां हेठे करे कमु नथा कनि त हिननि खे कढणु खपे हिननि खे रहण जो जवाज़ु ई कोन्हे त इहे छो रहनि जेको आहे जेको माण्हू कमु वारो अचे अची कमु करे उन खे रहणु खपे

कंप्लेंरनर हों पंवी अस च हजार के मुतमिन को करूँ काथे भी मुमकिन भी ना है भली कड़े भी इदारे में तुम वेद हंड्रेड परसेंट मुतमन कोई भी मूँ ना वो सोली सिंधी में चौदह तो खुदा भी जगह हेट हो तो मूल शायद शिकायत कन बाकी अड़ी का की हाँ कुछ रेफरल जब सब यो हूँ तो अट्ठा कुछ ह्यूमन रिसोर्स की शॉर्टेज बिल्कुल है अगमें भी ये या शेयर कर चुको मुख्तु वक्त इंटरव्यूज तक असा

उनमें को शक न आहे असां वटि जेकॾहिं तव्हां चओ त रेफरल जे हवाले सां त मां उहो बि थोरो डिफाइन कंदो हलां त ज़ाहिरात जॾहिं तव्हां वटि हिकिड़ो न्यूरो फिज़िशियन या न्यूरो सर्जन न सर्जन न हूंदो त तव्हां उहो रेफर कंदो केस जेकॾहिं तव्हां वटि असांजा कोई ई एन टी स्पेशलिस्ट न हूंदो त जेकॾहिं ई एन टी जो केस हूंदो त तव्हां रेफर थींदो बाक़ी ॿियो असां जेके असां वटि डॉक्टर अवेलेबल आहिनि जेके रिसोर्सिस असां वटि अवेलेबल आहिनि उहे असां बिल्कुलु उन्हनि खे फैसिलिटीज़ ॾियूं था पिया ऐं असां वटि एडमिशन बि अलाह जी महिर सां काफ़ी आहे ऐं असां वटि महीने में तकरीबन नाइन्टी का हंड्रेड तीन असज़र थियनता पाया टू हंड्रेड का मोर देन टू हंड्रेड जो नॉर्मल वेजनल डिलीवरीज थन थी आब्थाल माली जी हिसाब से तो डॉक्टर सर्जन तेहो उन कारकरी है तो वे भी तकरीबन अस हर हफ्ते में वी ऑपरेशन अस फ्री ऑफ कॉस्ट होंकल नई जजी जदीद टेक्नोलॉजी है फीको जैसे चाहूँ उन्हीं थ्रू अस ऑपरेशन थन थी और का कार्जिस भी कानें का लेंसिस भी अस फ्री में डूँ तीनखा असजन आन उं भी चंगी उ भी हमेशा पंज या केस उन असां हर अल्टरनेट डे ते जेको आहे ऑपरेशन में रखियल हूंदा आहिनि सो अहिड़ी का ॻाल्हि कान्हे का बहिराणे माण्हुनि जा व्यूज़ आहिनि ऐं इहो त हिकिड़ी फितरत आहे छड़ो असां ते न पर पूरे सिंध में खणी ॾिसंदो त माण्हू कंप्लेन कंदा आहिनि किथे एंबुलेंस जी शिकायत हूंदी आहे किथे मेडिसन जी हूंदी आहे पर सचेस का अहिड़ी ॻाल्हि कान्हे का डॉक्टर साहिबु तव्हां ॻाल्हि कई त असां वटि ई एन टी या सर्जन जेके डॉक्टर आहिनि उहे ॿ आहिनि ऐं तव्हां इहो बि पाण ऐतराज़ु कयो था त डॉक्टरनि जी बिल्कुलु आहे ऐं केतिरो डॉक्टरनि जा अंग अखर आहिनि जेके हिन वक़्तु पाण खे नीड आहे ज़रूरत आहे हिन शहर खे ऐं छा तव्हां मथे लिखप कई आहे की सिहत खाते खे हुन बाबति थोरी तफ़सील ॿुधाईंदा त चाहे हिन असांजे प्रोग्राम ज़रिए ऐं शहर जे आवाम ताईं मैसेज पहुचे त तव्हांखे कहिड़ियुनि कहिड़ियुनि ॾुखाइनि मां ऐं गुज़रणो पए ज़रूरत कहिड़ी शयुनि जी आहे त कहिड़ी अस्पताल अञा वधीक बहितरु थिए ऐं जी शिकायत आहे उहा

उन जी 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 में तक़रीबनि मां वटि सतहठि जी स्ट्रेंथ आहे जंहिंमां एस एन ई मिलियल आहे सतहठि जी त पर उहो असां वटि हिन वक़्तु जेको आहे पंद्रहं डॉक्टर कमु कंदा जेको ॿावंजाह जी असां वटि शॉटेज आहे अहिड़े हिसाब सां जेकॾहिं अचूं था सत्रहें ग्रेड में त उन में बि स्पेशल केडर उन में मिलाए सिलाए तक़रीबनि असां वटि तक़रीबनि चोवंजाहु सीटूं आहिनि जंहिं मां एकटीह फील्ड आहिनि ऐं छवीह ख़ाली आहिनि एकटीहनि मां बि इहो आहे त ॿ चारि छोकिरा जेका आहिनि असांजा डॉक्टर्स आहिनि जेका उहे पी जी शिप ते वियल आहिनि ऐं हे ॿ चारे एक्स्कांडरनि जंहिंजे लाइ असां लिखियो बि हुओसीं ॿचार टर्मिनेट बि थिया आहिनि त वञी असांजी टोटल स्ट्रेंथ जेका बचे थी उहा तक़रीबनि पंद्रहं सोरहं डॉक्टरनि जी थिए थी या चोॾहं पंद्रहं डॉक्टर जी त उहो हिन ट्वंटी सेवन बाए ट्वंटी फोर खे हलाइण जे लाइ थोरो डिफिकल्टी आहे ॿियो असां हमेशह इहा मुतालबो कंदा रहिया आहियूं त असां वटि जेको डॉक्टरनि नाचण जो सबबु हिकु वॾे में वॾो आहे हिकु त माण्हुनि जा रविया आहिनि ॿियो में क्यूरिटीअ में छा थो थिए त हुते असांखे मेडीकल लीगल ऑफिसरनि जी ज़रूरत आहे पोइ जॾहिं असांजो डॉक्टर आहे जेको असांजा मेडिकल खां मेडिकल लीगल केसिस खां लवाए लवाए थो कोर्टनि जे चकर खां लवाइ थो पियो उहो बि अचण जे लाइ इन जे करे बि काफ़ी डॉक्टर छो जे ज़िले जी, जी हाई इस्पताल आहे वॾी अस्पताल आहे हिते काफ़ी जेको असांजा एम एलसीस जा केसिस अचनि था तव्हां पंहिंजे इलाइक़े खां वाक़ुफ़ु आहियो जिते लाइन ऑडर जा इलाही मसइला आहिनि ऐं आहे ॾींहुं कतल आहे झगड़ा आहिनि हे आहे उहा त उन हवाले सां जेको आहे डॉक्टर थोरो अवॉइड कनि था पिया मां ॿुधायमि त असां वटि स्पेशलिस्ट कैटेगरी में बि काफ़ी डॉक्टरनि जी आहे अस न्यूरोिजिशियन की जरूरत है न्यूरो सर्जन की जरूरत आई एन टी स्पेषलिस की जरूरत है आर्थोपैडिक सर्जन है जो हडन डॉक्टर चौंता उन जरूरत है जी ये मसला सो उन फिजियोथेरापिट है आ, ये जी अची व्यू सभी शूं तो तकरीबन गाइनेकोलाजिट अप डॉक्टर तो बेचारू शाबस वे मेहनत क्यों पर उम्पल एमबीबीएस कोई मेजर कैसों तो ज़ाहरा वो गाइनेकॉलाजिट ना तो तकलीफ थे पी तो ये थोड़ा जनकालाजिस अच्छी वे ये चंद जो मेजर मेजर डिफिशियंसीस आहिनि उहे जेकॾहिं हेल्थ थी वञनि इनशा अलॻि अलॻि काफ़ी बहितरीन ईंदी बाक़ी मेडिसन जे हवाले सां असां का शॉर्टेज नाहे डॉक्टर साहिब जन जूं वधीक अवां ॻाल्हियूं ब्रेक